तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे हमर यूट्यूब चैनल दामेश्वर साहू व्लॉग में। संगवारी हो, आज हमन जात हन बीजापुर जिला। संगवारी हो, अभी सुबह सुबह हे, बहुत ठंड हे, तेकर वजह से मैं स्वेटर पहने हूँ और अंदर में देख सकते हो संगवारी हो, टी शर्ट भी पहने हूँ मोटा वाला, तो उतना ज़्यादा ठंड नहीं लगे। अभी जाहूँ, पूरा घने जंगल हे बस्तर में और ठंड के मौसम हे, तो बहुत ज़्यादा ठंड लगथे संगवारी हो। देख सकते हो, अभी मोर बाइक में चावल जोराए हे, पीछे तरफ चावल पकड़े हूँ, पूरा पैकिंग कर डारे हूँ संगवारी हो। अभी हमन जाबोन बीजापुर, तो आप मन ला दिखाबोन बस्तर के नज़ारा, बीजापुर के कैसन हे बस्तर ह, हमर घर से के किलोमीटर हे, रास्ता में कौन कौन से गांव पड़थे, कैसन हे बीजापुर, कैसन हे बस्तर, अउ जंगल कतिक हे संगवारी हो, ओ तरफ बहुत जंगल हे करके बोलथे आदमी मन। तो आज आप मन ला दिखाबोन कि बस्तर में कतना जंगल हे अउ कतना का हे, कैसन हे। अभी आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, मोर भात साग रांध डारिस हे, देख सकते हो सुबह सुबह में भात ला करथा हे, देख सकते हो अभी अंधियार हे थोड़ा सा, तो लाइट हे संगवारी हो, फिर भी उतना प्रकाश नहीं करत हे। अभी मैं जाहूँ बीजापुर। चश्मा कैसन हे संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताहू। मेला में ले लो हे संगवारी हो, मेला टाइम के हरे हमर गांव मेला। पिछले साल के, अभी फिर ये साल फिर आने वाला हे फरवरी में, जहाँ तक लगभग तय हो सकथे, फरवरी में हो सकथे हमर गांव के मेला, जनवरी के लास्ट और फरवरी के शुरू में। तो वीडियो में लास्ट तक बने रहू संगवारी हो, लास्ट तक आप मन ला दिखाबोन बीजापुर के दृश्य, बस्तर के दृश्य। संगवारी हो, देख सकते हो मोर पूरे ऊपर से नीचे तक कैसे लगत हो, देख सकते हो। ये संगवारी हो अभी साफ नहीं होए हे, साफ नहीं करे हो, तेकर वजह से गंदा लगत हे जींस में। और अभी मैं नहाए नहीं हूँ संगवारी हो, अब्बड़ जाड़ लगत हे, सुबह ले नहाहूँ तो फिर आगे बहुत जंगल हे, तेकर वजह से मैं नहीं नहाए हूँ, वहाँ जाके नहाहूँ मस्त। देख सकते हो संगवारी हो, मोर पैकिंग हो गए हे, एमे चावल हे, ये तरफ बैग हे, कपड़ा लत्ता। इधर ना। आके। अरे, इधर। खड़े हो ना। देख सकते हो संगवारी हो, मोर मस्त हे दे। निकलबो। संगवारी हो, आप मन ला मिलात हूँ मोर संगवारी से, देख सकते हो अभी आ गए हे। एकर सन हमन अभी निकलबो बीजापुर। ये हरे गोविंद सिन्हा। समझ ला, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राम राम सबो झन ले। अभी हमन निकलबो, तैयारी हो गए हे। संगवारी भी पूरा अपन तैयारी करके आए हे, देख सकते हो। दो झन निकलबो हमन अभी। तो मिलथन संगवारी हो रास्ता में अभी, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आप मन अभी हमन बोरई से पार हो गए हन। हमर गांव से बोरई लगभग 30 किलोमीटर हे संगवारी हो। अभी हमन ला जाना हे केशकाल जाबो संगवारी हो। पहले केशकाल 31 किलोमीटर दिखात हे, ओकर बाद हमन जाबो न अभी केशकाल के बाद कोंडागांव जाबो संगवारी हो। यहाँ से 75 किलोमीटर दिखात हे संगवारी हो। ये हरे कौंदकेरा, ये पास लिखा हे सरना, बांसकोट, विश्रामपुरी, बोरई। ये हरे संगवारी हो कौंदकेरा के नजारा, देख सकते हो आप मन। देख सकते हो संगवारी हो, मोर बाल पूरा उधड़ गए हे, हेलमेट लगा रहे हों, कंघी करके आ रहे हों, मस्त तैयार होके। बहुत ठंड हे संगवारी हो, बहुत ठंड लगत हे। अभी लगभग 9 बज गए, फिर भी बहुत ज़्यादा ठंड हे। अभी मोर संगवारी ओकर बहन सन बात करत हे संगवारी हो, बात करही, ओकर बाद निकलबोन हमन सीधा केशकाल, विश्रामपुरी होते हुए केशकाल निकलबो संगवारी हो। विश्रामपुरी होते हुए केशकाल निकलबो, केशकाल से सीधा कोंडागांव निकलबो संगवारी हो। बीच में अगर रुकना होही तो वहाँ के नज़ारा आप मन ला दिखा दूहूँ। ओकर बाद सीधा कोंडागांव मिलथन संगवारी हो, कोंडागांव के नज़ारा देखबोन, कोंडागांव जिला। ये हरे संगवारी हो डूमरपारा, डूमरपारा सरना, ये तरफ से जाथे संगवारी हो सरना। ये हरे अभी मालगांव, हमन मालगांव में हन अभी, देख सकते हो, ये तरफ जाथे सरना। आप मन देख सकते हो संगवारी हो, कितना घना जंगल हे, बहुत ज़्यादा ठंड लगत हे घना जंगल की वजह से। एमेर देख सकथो संगवारी हो, हमर कका के फोटो लगे हे, छत्तीसगढ़ रोजगार मिशन। संगवारी हो, कोंडागांव जिला के रोड, केशकाल से कोंडागांव जिला आथे, ओकर रोड हरे। बहुत स्पीड से गाड़ी मन चलथे संगवारी हो यहाँ पर, देख सकथो आप मन। हमर ओदे बाइक हे संगवारी हो, बाइक में जात हन बीजापुर जिला। बाइक में जाए के मजा ही कुछ और हे। देख सकथो संगवारी हो, बहुत ही सुघर हमर छत्तीसगढ़ कोंडागांव जिला का। देख सकथो संगवारी हो, अभी हमन थोड़ा से विश्राम करे बर रुके हन। बहुत दूर आ गे हन, लगभग 150 किलोमीटर आ गे हन संगवारी हो। देख सकथो संगवारी हो, हेलमेट लगाए में चुंदी के का हाल हो जाथे, एकदम कइसे दिखत हूँ, देख सकथो। अभी आप मन ला दिखाहूँ कोंडागांव जिला के नज़ारा थोड़ा से, ओकर बाद निकलबोन हमन सीधा भानपुरी, भानपुरी से सीधा चित्रकूट निकलबो संगवारी हो। आप मन ला दिखाहूँ थोड़ा थोड़ा नज़ारा, बने रहा वीडियो में। तो संगवारी हो, अभी हमन कोंडागांव पहुँचे बर 10 किलोमीटर पीछे हन। फिर 10 किलोमीटर बाद कोंडागांव पहुँच जाबोन, फिर ओकर नज़ारा दिखाबो कोंडागांव के थोड़ा से। आप मन ला कइसे लगही, कमेंट करके जरूर बताओ। कोंडागांव अगर रुके के मौका मिलही तो कोंडागांव के नज़ारा दिखा पाबोन। अभी बीजापुर संगवारी हो 246 किलोमीटर बचे हे, हमन बीजापुर जात हन, आप मन पहले ही बता रहे हों। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन टोल नाका। यहाँ पर पटाथे चार पहिया वाला मन रोड टैक्स पटाथे संगवारी हो। संगवारी हो, अब हमन पहुँच गए हन कोंडागांव। ये हरे कोंडागांव के प्रवेश द्वार, देख सकथो आप मन, कितना मस्त बने हे। शिल्प हस्तकला के प्रदर्शन करे गए हे संगवारी हो ये पास। संगवारी हो, ये हरे कोंडागांव के सुन्नी हनफी जामा मस्जिद कोंडागांव। कोंडागांव के ये मस्जिद हरे संगवारी हो, मस्त लगत हे, देख सकथो। ये हरे कोंडागांव के नज़ारा संगवारी हो, कोंडागांव जिला। देख सकथो संगवारी हो, कितना अच्छा लगत हे पूरा कोंडागांव, आमचो कोंडागांव बोलथे संगवारी हो बस्तर के भाषा में। ये हरे संगवारी हो कोंडागांव बनत हे घड़ी गांव। ये हरे संगवारी हो सिग्नल, अभी रेड सिग्नल आए संगवारी हो, तेकर सेती हमन यहाँ पर रुके हन। पीछे तरफ देख सकथो, ये देख सकथो संगवारी कोंडागांव के मावा, कितना अच्छा लगत हे संगवारी हो, बेहतरीन तरीका से लिखे भी गए हे। ये पास बने हे बड़े बड़े मूर्ति, बड़े बड़े सेनानी मन के। देख सकथो ये हरे कोंडागांव के नज़ारा। ये पास हे संगवारी हो, आरके टाइल्स के दुकान। संगवारी हो, अभी बीजापुर जाए बर 224 किलोमीटर अउ बाँचे हे, अभी देख सकत हो अभी। चित्रकूट तरफ से जाबो संगवारी हो, चित्रकूट अभी 49 किलोमीटर बाकी हे। फिर चित्रकूट से सीधा गीदम निकलबो, गीदम से सीधा बीजापुर निकलबो। देख सकत हो पूरा किलोमीटर लिखा हे संगवारी हो। अभी बाँचे संगवारी हो बीजापुर जो है 220 किलोमीटर, 220 किलोमीटर बाँचे संगवारी हो। देख सकत हो यहाँ पर बोर्ड में लिखा है। तो संगवारी हो, आज के वीडियो बहुत लंबा हो गए, जेकर कारण ये वीडियो ला दो भाग में बनाए हूँ, भाग 1 और भाग 2। भाग 2 के लिंक आप मन ला डिस्क्रिप्शन में मिल जाही संगवारी हो, जाके चेक करहू डिस्क्रिप्शन ला, जेकर लिंक मैं ह डिस्क्रिप्शन में दे दूँ भाग 2 के। मिलथन भाग 2 वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।